डीजे क्रांति डीजे क्रांति एम रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय। कोई के बियाह ससुराबा जानू कनत हमर जा सोना कनत हमर जा जानू कनत हमर जा सोना कनत हमर जा मंगिया में सनूरा भराई के जानू कनत हमर जा बाबू कनत हमर जा सोना कनत हमर जा बाबू कनत हमर जा डीजे क्रांति डीजे क्रांति एम रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय। हाथ बाम में हादिरा चाई के जानू गेलै ससुरा सोना गेलै ससुरा जानू गेलै ससुरा बाबू गेलै ससुरा जाई के अपना ससुराबा गेलै हमरा भूला जानू कनत हमर जा सोना कनत हमर जा बाबू रोबत हमर जा डीजे क्रांति डीजे क्रांति एम रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय। सुनी के जे ऐसन खबरिया गेलै हमारो काना जानू कनत हमर जा सोना कनत हमर जा बाबू कनत हमर जा डोई डोई कहे छै पवनमा कैलकै जिंदगी बेकार देलकै सपना उजा जानू कनत हमर जा बाबू कनत हमर जा डीजे क्रांति डीजे क्रांति जिया बौगे माई जानू गेलो हमरा भूला जानू कनत हमर जा सोना कनत हमर जा बाबू कनत हमर जा अभिषेक के बनी गेलौ कनिया हमरा देलक मुआ जानू हंसत हमर जा माई गे करियो कोन उपाय माई गे दही ने बता। रिकॉर्डिंग बाय अभिषेक अनुराग।